ठीक बा बनाओ। ठीक बा सवेरे सवेरे कैसे आ जाला ना जाने पढ़ल लिखल बानी। तो लागता गोवर्धन बाबूजी वो जा बेटा का हो एगो बात कही कहबो हमार डर लागता। काहे डर लगता बोल का बजवा कही बोल का करते ई का करो तोरा का करते पपराए लगी। ए बाबू बोल का करते एगो बात कही का देखो ना बाबू ओई दरिया बड़ी खजुआता। तो दाढ़ी बनवा ले पैसा दो ना पैसा नहीं के बाबू यहाँ पैसा के दाढ़ी ना बनी ना सैलून में तनी बनवावे जाई हम 50 गो रुपया दो ना बाबू। सैलून में दाढ़ी आता हमारे बाबू ने बनोला तू सैलून में बनोल बेटा धन में आ गए बका हमारे मकसूद ना सैलूने में बनावेला और बहुत चिकन होके आवेला। तू कहला सा कि तार बाबू कंजूस के कंजूसे रह जाइए। ओकरे से दाढ़िया मांग ले 6 महीना खातिर ए बाबू 50 गो रुपया दे दो पैसा नहीं के बड़ी खजुआता। जो खनी ले जो खनी खिया के दाढ़ी बनवा ले जो कोई नहीं पदारी ना बनायो। हाँ तो का पौआ पी का 50 गो रुपया दो बाबू। पैसा नहीं कहा हट हमारे मोटे 50 गो रुपया दो नहीं घर बड़ी खजुआता तो कर्जा खोजे बनी हो दे दो बाबू। नहीं खे मत बोल पिताजी बो ना दड़िया बनी हमार का चल हम बनवा देते हैं कह देते हैं बना दिए निमन बनावेला तेहू कहते जकरा तू कह तारा निमन बनावेला। बहुत बढ़िया सुपर बनाता हम उसी के उहे बनाता है तो चलो ना बनवा दो सीधे। हमार तनी शौक पूरा हो जाई गधा के जन्म छूट जाई नी हमार। सी देवी के उहे दाढ़ी बनावेला अच्छा चलो ना बाबू हमरा के चलो चल कुत्ता कहीं के दाढ़ी बनावे के हम है ना मुहे वो पैर उठा ली का अब तैयार हो गइल बा ये यही न दाढ़ी में लगाइल जाई। जे आज अहन दाढ़ी बनावे कम से कम 1.25 लाख लेल जाई आ कल एगो गाड़ी फाइनेंस करा के निकलवाइए लेम हम। हाँ जे ही मालिक आज धरई हन उनके से गाड़ी हम लइए लेम चाहे डीजल वाला हो या पेट्रोल वाला हो या बैटरी वाला लेम लेकिन गाड़ी लेम तो लेम। आज जे धरई हन मुर्दम पकड़ के गाड़ी लेके बहाना बा। यही तो आज हमार सैलून के काम बा। एगो मोबाइलो 4G लेके बा हमनी के केहू आत जास उनका के वो दाढ़ी बना देम खुश कर देम खुश करके और पैसा लेके गाड़ी हम ले लेम। वाह काये दादा धार तो अच्छा से चढ़ गेल का जरूरी बा अब ज्यादा पिजावे के रोक देते ही अब आई हो दादा ठीक बा ना। ब्लेड जानत रह बाबू पुरान कोनो कोनो दे दिला सन तो बड़ी बुझाए लागेला। देख कितना सुपर दाढ़ी बनावे आई का रे बाबा गोर लगी बाबा पाँव लगे कोसा कुछ दाढ़ी बनाते हैं कर बना देम बनाओ हमर कामे का बा बाबा बना दे बैठा बना देम अच्छा से बना देम। ब्लेड बढ़िया रखले बड़ो ब्लेड 1 नंबर रखले बानी जापान से लैले बानी मशीनों से बना देहिला। ई कौन चीज है ये सब सामान बा। हाँ, रउआ पता का बा कहियो दाढ़ी बनैले बानी रउआ हम तो रोज बनाइला। कहाँ बनैला रोज हम सैलून में निमन सैलून में ये तो पार्लर बा। चुप क्या बना के दाढ़ी बना कहाँ बैठी बाबू बैठा के बात खाई रउआ जाई हम बना देम अच्छा से बना देम दाढ़ी। हम आते जो पैसा बना दे ठीक बाबू
हम आते खाइए के दाढ़ी बनवा ना तू ए जे रहो ना तो हम काट दी निमन ना बनाई हो जा साथ तू खाइए के उनका दुकान ठीक बा गधे बारो हाँ दाढ़ी बनैले बारो रोजे रोजे बनैले बारो हम- तो कैसे काट दी हम मौसी बनावे ले रोज हमार दाढ़ी मौसी बनावेला हाँ। अच्छा ठीक बा आज हमनी से बनवा लो बना सीधा अब कहाँ बैठी? बैठा कहाँ हे बा? लंगे बैठा हैं? हे लंगे कुर्सी पे बैठ कुर्सी पर बना दी हाँ कुर्सी पर हाँ हाँ तो गोर कपारे डोले है नहीं ना ना नहीं डोले बा ना। चल लो बैठ है कुर्सी हो हाँ यही बा इटालियन सैलून हटे ईटा पे बैठ के बनाओ इटालियन सैलून हो हाँ, ईटा पे बैठ के बनवा ए, कैसन बारो बेकूफे बारा का ए बाबा कैसन बेकूफ के ला देले बानी सवेरे सवेरे हमर माथा खराब कर देले बानी बाबा कैसे होई ऐसे में सुन पटक के मार लगा बोलो हमार लड़का 556 बीघा एकर हिसाब बोल बा बाबू कैमरा सुन, सुन। मुआ दे आपन लइका बा हाँ 556 बीघा तो का दूसरा के बनी हो नैहर से जाइलन रे वही बबुआ बारन का हाँ अच्छा ठीक बा जाई हम बना देने का था पर एक मारो था ये तो दाढ़ी बनावल जाला बढ़िया से बैठो हाँ सीधा बैठो मिल जाई बा मार चप्पल खोल के ठीक हो जीबो ठीक बा बैठ ठीक बा जाई बाबा मुर्गिया भी ठीक हो जाई, हम बनाई बा कि मुर्गिया बा कहियो बनाओ बना रहल बानी बाबा आई का ले ले पड़ो ई सब सामान बा इहे के कमाल देखबो देख ली रहुआ ठीक बा आओ देख बनाओ खाइए ठीक बा हलबानी रहुआ चश्मा उतार ले इस ससुरारी में मिल रहा है हमारा चश्मा ठीक से रखी हो ठीक बा दहेज हो ठीक बा आई का उड़ावा तोरा यही न लागेला ती दाढ़ी बनाव के ती लागेला आ आय आय कर दिया आय कर दिया आय बाबू का भाई काहे से कैले बनी रहुआ तो दाढ़ी बनावे के तो पूरा तनी सा दवाई ना का भइल बा का भइल बा ऐसे करके ले जाइए आज बाबू हमरा के कहां फंसा देले गजनिया आ ठीक बा मत चिल्लाए ठीक बा ठीक बा ना ठीक बा अब ठीक बा बनाई ई का हो यही तो बा पपराता पपराता तनी परपरा ये कितना मैल लैले बारा आई हो दादा मैं गंदा बा हमें के बाबूजी को बनाए नानू देले भूसा ढोके आयल बानी रहुआ भूसा ना नहाए कामे करवावत रहले को गाय खिवावेले को गाय धोआवेले ओई में सारा थू हो जाला मैं दूध पर जाला न हमरा ठाकुर साहेब आप देखी ठीक लोके लगल ठीक लोग सुनर लागत नहीं हम बहुत अच्छा लग रहल बानी हमरा बाबूजी वाला टिकवा मिटा देला हा टीका का सब तो धुआ गइल बा धोआ गेल बाबू बाबूजी हमरा सुबह सुबह नवरात्र से करले हमरा अच्छा फिर दुर्गा पूजा में कर लेम दशहरा के तर चिन्हत नहीं का हमरा के रवा के चिन्हे ला दाढ़ियन बनबे के बा मिटा गेल त हम का करी ठिका ले ले बानी हम तू पूछबा न हमरा से टिकवा मिटाई नहीं तो कैसे होई कैसे हो ठीक बा बनाओ ठीक बा सवेरे सवेरे कैसे आ जाला ना जाने पढ़ल लिखल बारन की पूरे बारनी चौपट लाल गिरधारी बारनी तो लागता लागे तनी सा लागे आराम से आरामे से बा का भाई धीरे रहा स्थिर रहा ऐसे अगते बा तो छन होई। छना त बड़ी हमरा ना छन छनाए हम लंदन जाके सीखले बनी कबे ने दाढ़ी बनावे के शुरू कैले लंदन से पढ़ के आइल बड़ो दाढ़ी के पढ़ाई दाढ़ी बनावे के तरीका हम सब लंदन में जाके सीखले बानी अरे ई का हो ऐसे ई कौन चीज हो बरस ह है बरस हो दूर के नाम लेबो तो बोरे न रही लंबा नहीं खे कितना दूर बा लंदन तो है बरस हो ऐसे ना बरस होला एक नंबर बा अफ्रीका से मंगैले बनी लंदन में रखले बनी बुओ जी हमरा वहां से कहाँ जब आयल फंसा बनी देले? तब लेके आयल बनी इंडिया में
बिया में इंडिया में बनाओ। रउआ का बात करेला। देख हम हिलाल डोलाई ना, धीरे धीरे रही। हाँ है, आस्ते धीरे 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 आस्ते रहे। कुर्सिया हिलता बा नट बोल्ट बा, स्प्रिंग बा, जंप मारेला। चलिए ऐसा ही रही, ठीक ना? हाँ 1 मिनट में अब हम दाढ़ी बनावे के शुरू कर रहा ठीक बा करो। इनका के दाढ़ी आज ऊ दाढ़ी बना देते ही खुश हो जाई हन। आई हो दादा, एकनियों से पैसा ले ले के बा, इनके बाबूजी से ले ले, डबल आमदनी हो जाई। दाढ़ी बनावे के बा हो ठाकुर। जी जी हो जाए, इनकर बाद लग चाहले बारन अरे का बनावत रहा? दाढ़ी बना रहल बनी। अरे बा का भल राउर का अरे दिक्कत से दाढ़ी बनाला ताड़ा का ई बनावत रहा? ई दाढ़ी बनावेला राउर दोसर चीज से बनी। इनकर भाड़ा बा, भाड़ा उतार रहल बारन। काची के भाड़ा? और भाड़ा बा न रउरा पता नहीं के सब अपन अपन मन के बात मने न रखलन। कहलन जे भाड़ा बा। जल्दी करो। ठीक बा ठीक बा। अब बताइए रउरा बुझिए नहीं रहल बनी एकरा। चिकन हो गई। हाँ हाँ ई काची के भाड़ा हो? मोन के बात मोने रहे दी, अपन अपन आदमी खोला हम के ओकर जाने ला। ये से बनैबा? ठीक है नहीं राउर दोसर चीज से बन जाए। राउर कोदारी से बना देम, 1 नंबर एकदम मार के सीधा करके साफ कर दे के बा। आ कानी काट देम, कानियो काटे वाला धैले बाने, आरी बा रगड़ के काट देला। बना चलिए हो गल दाढ़ी बना देती है। अब ई का हो? फिटकिरी बा रुआ लगा ले। जल्दी करो। महकाटा क्वेश्चन तो का लगा देला। सेंट बा अब करुआइन तेल लेखा महकाता। अली देखी चिकन हो गई बा। बताए। हाँ ठीक बा, चिकन हो गई बा। ठीक बात तब पैसा दी, अब जा रहल बनी। पैसा जा। बाबू दी हैं। बाबू दी हम तब का